श्री पञ्च महाविहार सुधार समितिको आयोजनामा ललितपुर इन्जिनियरिङ कलेजका अध्यक्ष एवं बागमती प्रदेश सभा सदस्य माननीय रामकृष्ण चित्रकार बागमती प्रदेशबाट मन्त्री पदमा नियुक्त हुनुभएकोमा बधाई तथा शुभकामना कार्यक्रम सम्पन्न भएको छ। क्षेत्र नम्बर 22, ऋभुजी निर्वाचन जूगु क्षेत्र, उकिया अध्यक्ष चन्द्रमान बज्राचार्यज्यू, अथे तुं झी ललितपुर इन्जिनियरिङ कलेजया अध्यक्ष, प्रिन्सिपल ललन तिवारीज्यू, अथे तुं झी यल दरबारया अध्यक्ष नं खत, अले झी ललितपुर इन्जिनियरिङ कलेजया बोर्ड सदस्य नं खत, झी रवि महर्जनज्यू, अथे तुं अमिर दाइ ज्यू स्वकीय सचिव, वय्कलं ज्यूपाखें चाहिँ जम्मा ज्या वय्कलं स्वयादी, झी अमिर बज्राचार्यज्यू, अले झी महिला समूहया नकिं झी मर्जिनाजी, अथे तुं यक्व थन थकालिपिं, जि मानय् याःपिं जम्मात ज्यू अभिवादन दु। अले झी हिरण दाइ, व क्याम्पस झी सम्झौता याःबलय् वय्कः उबलय् थन नायः जुयाः जूगु खत, हिरण दाइ, अले झी युवराजजी, अले झी प्रेस युनियन अध्यक्ष नं थन जिं खनाच्वना, झी रूप कर्माचार्यजी, अले झी थन वडा सदस्य जूपिं, अले पार्टी नं अध्यक्ष खत झी शैलेन्द्र शाक्यजी, अले नं वया अमर महर्जनजी लगायत जम्मासितं जिं अभिवादन या, नमस्ते, ज्वजलपा। दक्वसिबें पहिला ला जि छिकपिं जम्मासितं जि दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् बियाछाये। छिकपिन्सं गुगु सद्भाव, स्नेह, शुभकामना, शुभेच्छा, अले आशीर्वाद थन दशकर्मी दाजु जुपिन्सं बियादिल। उकिया लागि जि यक्व आभारी दु, जि कृतज्ञता जि थन ज्ञापन याये। थौं श्रीवत्स महाविहारं जितः लुमंकादिल, सःतादिल, थन उपस्थित जुइगु अवसर जितः प्राप्त जुल। उकिया लागि नं जि श्रीवत्स महाविहारयात नं यक्व यक्व धन्यवाद थन ज्ञापन याये। श्रीवत्स महाविहारया जिमिगु सम्बन्ध न्हू सम्बन्ध मखुत। थौं मन्त्री रूपं ला जि थन न्हू रूपं जि थन वया जुइ, तर पुलांगु हे सम्बन्ध खत। यक्व हे वर्ष न्ह्यःनिसें, 13-14 वर्ष न्ह्यःनिसें झीगु थ्व हे खिउँगु छगू सम्बन्ध दु खत। झीगु ललितपुर इन्जिनियरिङ कलेज झीसं स्थापना छिकपिनिगु हे जग्गाय् लिज कयाः यानाच्वनागु खत। व सम्बन्ध झीके थन दु जुल। अय्‌जुयाः श्रीवत्स महाविहार नाप छगू भावात्मक सम्बन्ध ला अथे नं विकास जूगु हे खत। छगू फरक खिउँगु छगू सम्बन्ध झीके दु। व सम्बन्धत अझ क्वातुक यानाः न्ह्याकेगु। उकियात हानं झीसं बांलाक यानाः छगू सम्बन्ध स्थापित यानाः न्ह्याःवनेगु। व चाहिँ जिगुपाखें पूरात्मक कोसिस जुइ। जिं व चिज दक्वसिबें पहिला छिकपिन्त थन तये चाहे जू। अले जि थन थौं जि धायेमाःगु छु का धाःसा झीसं झीगु म्हसीका, अय्‌धइगु झीगु पहिचान, झीगु संस्कृति खत, झीगु संस्कार खत, झीगु भाय् खत, अले झीगु साहित्य, अले भाषा, यक्व झीगु तजिलजित दु, व झीगु पहिचान खत। अले व पहिचान ला झीसं हे छसा नं बचय् यानातयेगु माःगु दु। व झीगु तसकं छगू मौलिकता उके दु। व मौलिकता धइगु छु का धाःसा झी दक्वसिबें पहिला ला झी नेपाली हे खत, झी मनू खत, अन झी नेपाली खत, झी नेपाल देशय् जन्मे जूपिं जुल। अले झी नेपाली धुंकाः झी नेवाःत खत। अले झीगु नेवाःतय्‌गु छगू पहिचान, झीगु आधार धइगु ला, झीगु तजिलजि, झीगु भाय्, झीगु संस्कृति, झीगु धर्म, अले झीगु सम्पदा, सम्पदा नं झीगु छगू मूर्त, अमूर्त सम्पदात यक्व दु झीके। व सम्पदात थ्व चिजत झीसं गय् यानाः छसा बचय् यानातयेगु। झी जम्मासिगु कोसिस चाहिँ अथवा जिम्मा धइगु चाहिँ जितः लगे। यक्व चिज थाय्, यक्व थन जक मखु, श्रीवत्स महाविहारय् जक मखु। उखुन्हु जितः छुं हप्ता न्ह्यः जक जि थन अथेलि नं वया, झी शैलेन्द्रजीं नं निम्तो बियादिल। अन कार्यक्रम जुल। अन जिं छसा खँ धया। झीसं झीगु सम्पदात छसा बचय् यायेमाल। झीगु सम्पदात न्हनाः वनाच्वंगु जुल। झीसं सम्पदाया महत्व झीसं बांलाक थुइकाः उयो संरक्षण झीसं याये मफु अवस्था खनेदत। उइत गय् यानाः झीसं ओभरकम याना यंके, उइत गय् यानाः झीसं न्यून याना यंके। व चिज चाहिँ छगू आन्दोलनया रूपय् झी जम्मा मिलय् यायेमाः धइगु चाहिँ जितः लगे। अले चाहिँ झीगु नेवाःया म्हसीका, झीगु नेवाःया पहिचान, झीगु संस्कृति झीसं बचय् याना तयेमाः। झीसं स्यू नि, संयुक्त राष्ट्र संघय् सदस्यता जुइबलय् ला झीगु हे नेवाः भाय्‌या रञ्जना लिपि अन नेपाःया लिपि धयाः नं दर्ता यानातःगु दु नि सदस्य कायेबलय्। थ्व चिज, थ्व चिज स्वयाः झीसं गर्वया रूपं काये फयेकेमाल। झीसं गर्वया रूपं झीसं थ्व सिना यंके फयेकेमाल। झी मस्तय्त नं झीसं थ्व चिज सिना यंके फयेकेमाल। थौंकन्हय् झी भतिचा फरक जुयावःगु दु। अंग्रेजी ल्हाये सल कि वा, वा, जिमि मचां अंग्रेजी ल्हात, तसकं गर्व जुइ। अले थःगु हे मांभाय् नेवाः भाषां खँ ल्हात धाःसा, थ्व गय् छाय् थ्व नेवाः भाषां खँ ल्हानाच्वं, थौं थुइनु प्रतिस्पर्धात्मक जमानाय्, अन्तर्राष्ट्रिय चलासा वनेगु जमानाय् छगू लघुता भास, व हिसाबं झीसं कायेगु छगू अवस्था सिर्जना जुयाच्वनाच्वंगु। झी मस्त विदेशय् वन कि झी तसकं खुसि चाः। अमेरिकाय् वनाः आखः पन, अस्ट्रेलियाय् वनाः आखः पन, इन्डियाय् वनाः आखः पन, तसकं झी खुसि चाः। उकिं झीगु संस्कृति बचय् जुइ मखु। उकिं झीगु संस्कार बचय् जुइ मखु। मस्त विदेशय् वन का बिज्याः वये चाः जुइ मखु। अले अन हे संस्कार, अन हे संस्कृति, अन हे भाषा, अन हे भेष, इपिं बदले जुइ कि रूपान्तर जुइ कि। अले इपिं नेपालय् वल धाःसा नं नेपाली यक्व इपिं च्वने फइ स्थिति बने जुइ। झीसं वल, झी जम्माय्‌सं बेहोर यानातःगु खः नि सा। अय् भतिचा झीसं छगू न्हूकिसिमं छगू आन्दोलन आवश्यकता दु। झीसं लघुता भास जुइमाःगु छुं कारण मदु। छिकपिन्त जिं थन कने, जापानय् थ्व सरसफाइया मेसिनत नेपालं वनी। झीसं थ्व चिजत बांलाक कने फुगु अवस्था मदुनि। नेपाली व झी थ्व गुलिं फोहोरत पिहां वइ, फोहोरत मोहरया रूपं बदले यायेगु। व फोहोरत चाहिँ मोहरया रूपं स्वतः विकास यायेगु। उत प्रशोधन यायेगु। व मेसिनत नेपालय् बने जुइ। अले व नेपालं स्वतः जापानय् निर्यात जुइ थौंकन्हय्। अन जापानय् बने जुइ मखु, नेपालय् बने जुइ। तर झीसं याये फत, याये चाहे धाःसा याये फुगु चिज यक्व दु झीसं। झीके क्षमता दु, योग्यता दु, झीके प्रविधि दु। अमेरिका, युरोपं थ्व लःया छलासा मुहान संरक्षण याये मफुबलय्, व क्वय् क्वय् नं स्वतः व लाइन तये मफुबलय् झीथाय् नेपालय् 300 वर्ष न्ह्यः, 400 वर्ष न्ह्यः, 500 वर्ष न्ह्यः व लाइन थन दनाच्वंगु दु। व छगू झीगु प्रविधि थन विकास जूगु खः, व झीगु सम्पदा खः व। थ्व चिजत झीसं बांलाक थुइके मफुगु अवस्था दनि। अय्‌सा थुगु चिजत चाहिँ झी जम्मा मिले जुयाः ज्या यायेमाः धइगु चाहिँ जितः लगे दु। थौं इन्जिनियरतय्‌सं, अमेरिकाय् ब्वनावःपिं, हार्वर्ड युनिभर्सिटीय् ब्वनावःपिं इन्जिनियरतय्‌सं दय्‌के मफु व कृष्ण मन्दिर ला, उबलय् झी गन इन्जिनियर दु, उबलय् झीथाय् गन कलेज दु, गन युनिभर्सिटी दु, छुं नं मदु। तर व कृष्ण मन्दिर ला झी हे नेवाःतय्‌सं दय्‌कातःगु खः। 400 वर्ष न्ह्यः, 500 वर्ष न्ह्यः। उबलय् गन इन्जिनियर दु, गन इन्जिनियरिङ कलेज दु, झीके गन युनिभर्सिटी दु उबलय्? आः थौं हार्वर्ड युनिभर्सिटी ब्वनापिं इन्जिनियरत दय्‌के फु का धाःसा दय्‌के फु ला व चिज? अवश्य दय्‌के फु। अय् चिज छु धाःसा झीगु गर्वया विषय त खः। झीसं चाहे धाःसा झीसं याये फु। तर झी लघुता भासय् झीसं छुं हे याये मफु। नेपालीतय्‌सं छुं हे याये मफु। थन देशय् च्वना धाःसा झी जम्मा हे सिनि। अय्‌सा विदेशय् वनेमाः, अमेरिका वनेमाः, युरोपय् वनेमाः, जापानय् वनेमाः, चाइनाय् वनेमाः, इन्डियाय् वनेमाः धइगु छगू लहर युवा पुस्ताके थन खनेदयाच्वंगु दु। व चिजत झी जम्मां सम्झे यानाः थुइत रूपान्तरण यायेमाः आवश्यकता दु धइगु चाहिँ जिं छिकपिन्त निवेदन याये चाहे। जिं यक्व समय काये मखु, जिं थुलि धाये कि झीगु संस्कृति, झीगु सम्पदात मेपिन्सं वयाः बचय् याइ मखु, झीसं हे बचय् यायेमाः। उकिया लागि झी जम्मासिया कोसिस जुइमाः, साझा कोसिस जुइमाः। थुके छगू चिज छु का धाःसा झी जम्मा नेवाःया भावना चाहिँ विकास जुइमाल। चिचिधंगु, चिचिधंगु, चिचिधंगु झीसं खण्डित जुयावन धाःसा झीगु उद्देश्य झीसं प्राप्त याये फइ मखु। नेवाःया दुने नं झी यक्व जाति थरीत दु। अले महर्जनया दुने नं यक्व जात दु नि। महर्जन समाज दुने नं व्यञ्जनकार दु, अवाले दु, महर्जन दु, डंगोल दु, सिंह दु, सुवाल दु, यक्व दु नि। अले झी शाक्य बज्राचार्य दुने नं शाक्य दु, बज्राचार्य दु, धाख्वाः दु, यक्व दु। आः झी अय्‌नं छु धाःसा चिचिधंगु, चिचिधंगु जुयावनी कि झी साझा रूपं तःधंगु छु धाःसा थ्व सोच तयाः झी न्ह्याःवनी। तःधंगु सोच तयाः न्ह्याःवनी आवश्यकता दु। झी छिकपिन्त खुसिगु खँ नं न्यंके। झी थन यलय् देय्‌लय् 21 वटा झीगु जातीय समाजत दु। व 21 वटा जातीय समाजं मिले जुयाः यल नेवाः समाज धयाः गठन याये धुंकल उखुन्हु तिनि 10-12 दिन निंतिं। झी जम्मासितं छु धाःसा छगू न्हू धारया रूपं, न्हू सोचया रूपं, छगू बृहत्तर एकताया रूपं आः न्ह्याःवनेमाः धइगु छगू व चाय्‌काः, वां चाय्‌काः छु धाःसा न्हू छगू अभियान सुरु जुइ धुंकूगु दु। अय्‌जुयाः जिं छिकपिन्त थुलि धाये, झीसं यक्व हिसाबं ज्या याये फु। उत्पादन हिसाबं झी नेवाःत नं ज्वरे यायेमाः। आः कृषि ला झीथाय् यंकल, न्हना वंकल। कृषि ला झीथाय् मदय्‌कल। कृषि क्षेत्र घोषणा यायेमाः धाल कि झीसं विरोध याइ। अले झीसं जम्मा उत्पादन त इन्डिया जुइ, अले झीसं आयात यायेमाः उत्पादन। छन्हु तरकारी रोके जुल धाःसा, छन्हु पेट्रोल रोके जुल धाःसा, छन्हु जाकि रोके जुल धाःसा, थन भाः गनं गन थ्यनी। व अवस्था झीसं भोगे यानाच्वंगु दु नि। झीथाय् उत्पादन जू जूसा व अवस्था वइ ला? वइ मखु। थुकिया विकल्प छु ले सा? थुकिया विकल्प छु ले? झीसं थन पर्यटन क्षेत्रत आः विकास यायेमाल। झीगु हस्तकलात विकास यायेमाल। व कृषि उपज झीसं नयेगु चिजत तरकारी, लाःनिसें कयाः, जाकिनिसें कयाः, जम्मा चिजत, दालंनिसें कयाः जम्मा इन्डिया वइ। झन्डै झन्डै वर्षय् 2 खरब रुपियाँ, वर्षय् 2 खरब रुपियाँ झीगु बजेट दु 15-16 खरब रुपियाँ, अले 2 अरब रुपियाँ, 2 खरब रुपियाँ साल नयेगु चिज जक स्वतः इन्डिया झीथाय् तःगु। झीथाय् छुं उत्पादन मदय्‌कल। न तरकारी झीथाय् उत्पादन दु, न झीत जाकि थन उत्पादन जुइ, जाकि झीत गाः, न ला थन झीत गाः, छुं चिज झीत मगाः। झीसं कृषि उपज, कृषि उत्पादन जुइ क्षेत्रय् जम्मा छेँ दनाः झीसं झी एकदमै समृद्ध जुल रे, झी एकदमै घमण्ड जुल झीके। अले आः झीसं थ्व क्षेत्र भड्के यानाः हानं कृषि क्षेत्र दय्‌केगु स्थिति ला मखु, व्यावहारिक रूपं खँ मखुत। थ्वया छगू विकल्प धइगु आः झीसं पर्यटन क्षेत्रको विकास याये। झीसं डलर आम्दानी यायेगु माल। झीगु उत्पादनत छु धाःसा झीसं बिक्री यायेगु लागि पर्यटकत झीसं सने माल। अले थुकिया लागि ला धन सम्पदा दक्वसिबें महत्त्वपूर्ण खँ जुल। मेगु वर्षय् थुसी ला छु धाःसा बजेटया अथे ला सिधये धुंकल। बजेटया सिधयेकल, थुसी सिधये धुंकल। आः ला श्रावण महिना लास्ट लास्ट धुंकल, झीगु असार 1 गते ला बजेट पेश जुइ धुंकल। अले असार 21 गते बजेट पास नं जुइ धुंकल। अले सरकारी पाखें छु धाःसा बजेटयात व किताबय् पिकायेमाः, ह्याउँगु किताबय् पिकायेमाः, व ला व ज्या ला सिधये धुंकल। छिकपिन्सं थ्व खँ उठे यानादी भचा लिपलाये धुंकल। अले मेगु वर्षय् थ्व बजेट तयेबलय् छिकपिन्सं थ्व खँ चाहिँ छु धाःसा जितः धयादी माल, निवेदन छगू चाहिँ छ्वयादी माल। चन्दाया नाप मिले जुयाः थ्व श्रीवत्स महाविहारयात सम्पन्न यायेगु लागि जिं फुगु ग्वाहालि जिं याये धइगु जिं। थुलि धासें, हानं छकः श्रीवत्स महाविहारयात जिगु दुनुगलंनिसें यक्व यक्व जिं थन धन्यवाद बी चाहे जू। अले छिकपिन्सं छिकपिनिगु कारणं छु धाःसा इन्जिनियरिङ कलेज नं सञ्चालन जुयाच्वंगु दु। छिकपिनिगु छु धाःसा व सम्पत्ति खः, जिमिसं ला व अस्थायी रूपं रखवाली जक यानातयागु का धायेमाल। झीगु 34 वर्ष लिपा ला, करिब करिब 13-14 वर्ष बिते नं जुइ धुंकल। 15-20 वर्ष लिपा ला व सम्पत्ति जम्मा, व भवन जम्मा, व छिकपिन्त हे त्वःताबीगु खः। छिकपिनिगु लागि जिमिसं व छु धाःसा एकदम यक्व लगानी यानागु दु जिमिसं। सुरुइ गु लगानी याका धइगु खः, उकिं नं छु धाःसा यक्व डबल, ट्रिपल लगानी जिमिसं याये धुंकूगु दु। व सुयागु लागि धाःसा श्रीवत्स महाविहारयागु लागि। जिमिसं वनीबलय् जिमिसं त्वःताबीगु लागि स्यंका वनी मखु, जिमिसं भिंका वनी, अझ बांलाका वनी। छिकपिनि आम्दानी थन बढे याये फुगु अवस्था जिमिसं उकी छुं योगदान याये फत धाःसा ला श्रीवत्स महाविहारयात छगू बांलाःगु स्रोत बने जुल नि सा। थन विहार थुसी जिमिसं चन्दाया जिम्मा याये थन दय्‌के, मेगु वर्ष दय्‌के, अवश्य दय्‌के। व मन्दिर संरक्षणया लागि जिमिसं अवश्य याये। तर उकी अलावा मेमेगु ज्या यायेगु लागि नं व आम्दानी छिकपिन्सं छगू स्थायी छगू स्रोत रूपं दइ नि सा। उकी छु धाःसा लिपा लिपा सरकारी सहयोग काये मालीगु, ल्हाः फैलाना जुइ मालीगु, व अवस्था ला वइ मखु नि सा। अय्‌जुयाः व चिजत नं जिमिसं योगदान यायेत जिमित हर हमेसा जिपिं तयार दु। थुलि धासें हानं छकः छिकपिं जम्मासितं यक्व यक्व जिं सुभाय् देछाये। अले खास यानाः झी थन थपा आजुजु, अले दशमालिमा आजुपिन्त नं जिं हानं छकः यक्व यक्व नतमस्तक जुयाः छिकपिन्त जिं भाय् चाये जू। थुलि धासें जिं हानं छकः श्रीवत्स महाविहारया अध्यक्ष राजु लगायत ससपोल जम्मासितं यक्व यक्व धन्यवाद बी। अले जिगु पासा जि थन खनाच्वना, झी नगरपालिकाम्ह अधिकृत राज शाक्य, न्हापा थन सहसचिव खः धइम्ह। न्हापा सरसर्ती जि थन खनाच्वना, वय्कलं यक्व यक्व धन्यवाद। जिगु मचांनिसें पासा वय्कः, एक कक्षानिसें नापं ब्वनाम्ह पासा, सिस्टर स्कुलय् नापं ब्वनाम्ह पासा, वय्कलं जि थन सम्झना, लसकुस छिकपिं जम्मासित जि यक्व यक्व धन्यवाद बिसें। इति सगः चाय्‌कातये मफु, थथे येँ तये धकाः यक्व प्रयास यक्व याना। त यक्व प्रयास याना याना याये मफुत। अले उखुन्हु छकः चाहिँ नि छम्ह ठेकदार वल। ठेकदार धः म्हि माय्‌क चाहिँ नि पाइप, 10 फिट पाइप तयाबी धकाः चाहिँ नि धाल वय्कलं। गु चिज थुमत चाहिँ नि केबल लाइन तयावल। झीसं व चाहिँ नि मेसिन स्वयाच्वना, व ढक, ढक, ढक याना चाहिँ नि 10 फिट, 10 फिट, 10 फिट, क्वाः, क्वाः भ्याः निकने। अन पात लुकां पिकया, अन छापय्, अन छापं यंकाः अन चाहिँ नकतिनि चाहिँ नि केबल साल, व पाइप साल। एकदमै अःपु चिज खः, तर चाहिँ नि अब 10 फिट पाइप तये फइ मफइ चिज ला छुं भचा शंका दइ। व तल धाःसा, व तयेत चाहिँ प्रयास यानाच्वनागु दु। आः छिकपिन्त जानकारी नं बियाच्वना। तर व चाहिँ नि व झीसं व पाइप तये फत धाःसा, 10 निसें 8 फिट 6 फिट पाइप तये फत धाःसा, झीसं चाहिँ थ्व लः चाहिँ सजिलो तरिकां विशेष चाहिँ नि, छगू चाहिँ नि, यन्त्र धायेमाः, छगू रेडी न्हू टेक्नोलोजी वयाच्वंगु दु। व हिसाबं चाहिँ नि, व हितिया पिहां वनेगु जुया जुल। अले व चाहिँ नि हितिया मुहान गन धायेबलय् यक्व हे झी पुर्खातय्सं चाहिँ नि यक्व हे बिचाः यानाः दय्का वनातःगु दु। थ्व ठ्याक्कै थ्व चाहिँ नि श्रीवत्स महाविहारय् क्वय् क्वय् जूसां चाहिँ नि थ्व लःया चाहिँ नि त्याकी धायेमाः। मेन मुहानय् द्यःया क्वय्, द्यःया छाय् क्वय् दय्कल धाःसा, मेथाय् तल धाःसा स्यंका स्यंका बी, इलय् याइ धकाः एकदम बुद्धिमानी, बुद्धिपूर्वक हे जूसां चाहिँ नि द्यःया क्वय् चाहिँ नि, जूसां नि, आः थ्व जल भण्डार धाःसा, जल भण्डार दय्काः वनातःगु जुल। जूसां नि मानय् यायेमाः न्हापायापिं पुर्खातय्सं, तर चाहिँ झीपिं हे मतलब नि अभागे धायेमाः। व खँ पुर्खातय्सं झीत दय्काः वन, तर व तक हे झीसं संरक्षण यायेत झीत तसकं थाकु। देवालय शिवालय मठ मन्दिर बर्षां एकदमै भूकम्पं चाहिँ झीत नष्ट याःगु जुल। आः तक नं चाहिँ नि दय्के मफुगु अवस्था दु। व आः दय्केत नं चाहिँ नि भचा ध्यबा गाः फइ मखु। आः झी थन हे जूसां थ्व श्रीवत्स महाविहारय् छुं चाहिँ नि जूसां चाहिँ आः एकदम चर्के चिर्के जुयाच्वन। उके पुनर्निर्माण यायेगु अवस्था दु, अवस्था दु। अके जिं धायेमाः, जिं छाय् धाःसा जि छम्ह महानगरया वडा जुयाः, पूर्वाधार संयोजक जुयाः नं जिं मतलब नि उलि बजेट त जितः थाकुइ। आः थ्व जितः चाहिँ नि मतलब थ्व पुनर्निर्माण यायेमाल धकाः चाहिँ नि जि अध्यक्ष भाजु वय्कलं जितः बारम्बार चाहिँ नि घोषणा यानाच्वंगु जुल। आः 20-30 लाख तयेगु, 40-50 लाख तयेगु खःसा ला जिं नं तये फुगु चिज खः हे खः, पक्का नं खः। व जिं जक यानाः नं मफु जुयाः थ्व विहारत चाहिँ नि जिं हे मतलब नि थ्व आः झी थ्व बधाई शुभकामना कार्यक्रमय् झी मन्त्रीज्यूत चाहिँ नि, वइत चाहिँ नि छुं भचा पहल याये धइगु जिं मतलब नि आशा कयाच्वना। छाय् धाःसा वय्कःया बजेट तःधं जुइ, छाय् धाःसा वय्कलं चाहिँ नि थ्व श्रीवत्स महाविहारत पुनर्निर्माण यायेत चाहिँ नि ग्वाहालि याइ धइगु जिं भरोसा कयाच्वना। अन्तिमय् हानं छकः जितः थ्व मतलब नि जूगु खँ चाहिँ नि मौका बियादिल। सकल जःपिन्त हानं छकः यक्व यक्व शुभकामना बियाः जिगु चिचाधंगु शब्द थन हे थुइके। सुभाय्, जय मांभाय्। भौतिक पूर्वाधारया संयोजक एवं श्री वडा नम्बर 20 या चन्द्रलाल महर्जनजु, थन उपस्थित झी स्वर्गीय सचिव एवं थन 2 नम्बरया पार्टी पाखें अध्यक्ष, थन कलेजया प्रिन्सिपल नरेन्द्र सरजु, अले सञ्चालक रवि महर्जन, थन पत्रकारजु, अले थन दाफा भजनया नायः एवं पदाधिकारीजु, ज्ञानमाला भजनया नायः एवं पदाधिकारीजु, थ्व नामसती खलःया नायःजु, थथे मिसा पुचःया नायः एवं थन झी न्ह्यःने झी 20 वडाया सदस्यजुपिं नं दु। लगायत झी थन बिज्यानाच्वंपिं दाजुकिजा तःकेहेँपिन्त यक्व यक्व ज्वजलपा यानाच्वना। खला थ्व सम्मान न्हापा हे झी सभासदय् त्याःबलय्, झी बागमती प्रदेश सभासदय् त्याःबलय् या मनसाय कयागु खः। उबलय् झी प्रिन्सिपल सर चाहिँ या भौ चाहिँ मफया चाहिँ भचा ल्याहां वंगु जुल। तर लिपतय् एकदम दुःख नं खँ न्यनेमाल। लिमना वनागु खः। तर हे वय्कःयात झीसं मन्त्री जूबलय् चाहिँ झी सम्मान यायेगु एकदम हे गौरवान्वित खः। झीथाय् धात्थें न्हाचः धात्थें नं तुं झी सोभाय्‌सि कथं चाहिँ मन्त्री पदय् एकदम हे कम हे स्थान पाये जू बखतय् नं वय्‌कः जुन गरिमामय पदय् चाहिँ मन्त्री जुयाः बिज्याःगु झीगु ललितपुर जिल्लाया लागि सौभाग्यवान खः। वय्‌कलं जुन न्हाचः वचन नं बिया बिज्यात, जुन झी भाषिक रूपं, झी सामाजिक रूपं, झी चाहिँ थीथी जातीय रूपय् झीत बाधे यानातःगु चाहिँ आः एक ढिक्का जुयाः माःगु जुन कनादिल। थ्वया थौंकन्हय् थ्व तःधंगु आवश्यकता दु। तसकं बांलाःगु वचन धयादिसें झी जनक दाइपाखें नं जुन सल्लाह यानाः चाहिँ जुन वचनबद्ध दु, झी 20 वडा अन्तर्गत जुन विकास यायेगु लागि चाहिँ वय्‌कलं धयादिल। यक्व यक्व वय्‌कःपिन्त आभार एवं धन्यवाद बियाच्वना। थौं वय्‌कलं धाःसां झीगु कलेज लगभग 66, लगभग 76, 66 सालय् चाहिँ झी चाहिँ वय्‌कःपिं नाप चाहिँ सम्झौता जुयाः चाहिँ कलेज स्थापना जुयाः चाहिँ झी सम्झौता न्ह्यानाच्वंगु। तसकं हे सौभाग्यवान खः। उकिं यानाः चाहिँ झी बिहारय् प्रत्येक सदस्यपिं चाहिँ वर्षय् छम्ह चाहिँ स्कलरसिप पाये जुयाः चाहिँ वर्षय् झी इन्जिनियर जुयाः चाहिँ झी काय्‌मस्त म्ह्याय्‌मस्त चाहिँ छगू अवसर प्राप्त जुयाच्वंगु। थ्व छगू नं बिहारया लागि एकदम हे गौरव ताय्‌के माःगु खः। थौंकन्हय् छाय्‌धाःसा स्वास्थ्य शिक्षा चाहिँ यक्व हे झीसं लगानी याये माःगु दु। थौंकन्हय् परिवार पाले यायेत याकःचां चाहिँ न्हापां मखु, न्हापा बौ बाज्या पाले, छगू याकःचाया कमाइं नं न्हय्‌म्ह च्याम्ह पाले यायेत थौं निम्ह झी सन्तान पाले याये थाकु। छाय्‌धाःसा झन्डै झीसं कमाइ यानागु 60-65% ला झीसं शिक्षा क्षेत्रय् लगानी यायेमाः। निम्ह मस्त। अय्‌जुयाः चाहिँ जुन थ्व स्कलरसिप छगू धइगु नं तःधं। थथे थुकियात चाहिँ न्ह्याबलें निरन्तर दयाच्वनी। अले थ्व बिहारय् मस्त ब्वनेगु पति चूलानाच्वंगु दु। मनू ब्वनेगु झ्वलय् चाहिँ थौंकन्हय् ला कलेजय् झन्डै स्वंगू प्यंगू दये धुंकल। उकी मध्ये न्ह्यागुलिं नं ब्वनीपिं मस्तय्‌त चाहिँ सहभागिता थुलि धाःसां थौं जुन थन झी बिहार दय्‌के माःगु खँय् जुयाः नं जुन प्रतिबद्धता जारी दत। जिमिसं प्रयास ला झन्डै वैशाख महिनाय् यानागु खः। तर जुन झी चन्द्रदाइ सल्लाहले चाहिँ ट्रेस डिजाइन छगू लागत इस्टिमेट कायेगुलिं चाहिँ ढिला जुयाः चाहिँ थुसी चाहिँ बैशाखी मखु चाहिँ छगू ढिला चाहिँ जिमिगु कारणं नं खः। तर अय्‌सां नं थ्व होसी पूर्ण रूपं जुयाः चाहिँ थ्व लगभग जिमिसं अनुमान यानागु ला 4 टु 5 करोड वनी ला धइगु अनुमान खः, अनुमान यायेबलय्। थुकियात चाहिँ नगरपालिकाय् इन्जिनियरपाखें चाहिँ जिमिसं चाहिँ लागत इस्टिमेट छगू थुकियात चाहिँ जिमिसं स्वयाः ग्वसाः ग्वयागु दु। वय्‌कलं निकट भविष्यय् याकनं पिदनाबीगु वचन बियाच्वंगु जुयाः चाहिँ आः व थ्व 80, 81 अवश्य नं थ्व बजेट चाहिँ चूलाइ धइगु आशा कासें थन उपस्थित सकल महानुभाव एवं दाजुकिजापिन्त धन्यवाद बिया। जनश्रुति अनुसार सिम्रौनगढया राजप्रासाद निर्माण यायेत कालिगढ तयेगु आवश्यकता जूगुलिं उबलय्‌या जुजु नान्यदेवं कालिगढ तयेत निमन्त्रणा याःगु अवस्थाय् झी क्वाथाबाया सुवर्णकीर्तिया नेतृत्वय् प्यम्ह कालिगढ सिम्रौनगढ वनाः दरबारया जग म्हूगु अवस्थाय् झीथाय् थन श्रीवत्स महाविहारय् विराजमान जुयाः बिज्याःम्ह बुद्ध लुयावःगु व दरबार निर्माण सम्पन्न जुइ धुंकाः दरबार निर्माण सम्पन्न पश्चात जुजु एकदमै खुसी जुयाः जिमित छु माःगु का फ्वँ धकाः चाहिँ आज्ञा जुयाः बिज्याःगु अवस्थाय् थन वंपिं कालिगढया नायः सुवर्ण कीर्तिज्यू लगायत प्यम्ह कालिगढपिन्सं जिमित चाहिँ थ्व जग म्हुयाबलय् लुयावःम्ह बुद्धया मूर्ति बिया बिज्याहुँ, जिमिसं यंकाः चाहिँ थ्व जिमिथाय् स्थापना याये धकाः चाहिँ थ्व मूर्ति थन श्रीवत्स महाविहारस हःगु धइगु जनश्रुति। सिम्रनगढ हःगु मूर्ति स्थापना यायेत बौद्ध आचार्यपिं लिसे सहलह ब्याकाः स्वःबलय् यलया पश्चिम दिशाय् च्वंगु पुखू ल्हानाः विहार दय्काः चौलागा वैशाख कृष्ण पक्ष अष्टमी दिं खुन्हु स्थापना जूगु जुल। व हरेक वर्षया थुगु हे दिं पुसं चाहिँ आयोजना जुइगु जुल। अले थन च्वंगु थ्व महाविहार निर्माण जुइगु झ्वलय् थन च्वंगु पुखू ल्हानाः छ्वःगु अवस्थाय् थन च्वंगु पुखूया लःयात नत्वाः व छाःबलय् च्वंगु झी थ्व ल्वहंहिति व्यवस्थापन यानातःगु जुल। धाःसा श्रीवत्स महाविहारय् आः 426 जना सर्वसंघ सदस्य दु। थन हरेक सोह्रे सोह्रे छकः चाहिँ व्रतबन्ध चूडाकर्म जुइगु व्यवस्था दु धाःसा श्रीवत्स महाविहारया खुगू कचाबाहात दु। क्वाथाबाहा, कनक दत्त महाविहार पाँबाहा, श्रीवत्स कनक महाविहार श्रीबाहा माकःबाहा, धर्मराज महाविहार याकःबाहा, दुन्दगृह विहार दुनेबाहा व नःबाहा। अथे विभिन्न कवःत नं थन दु धाःसा श्रीवत्स महाविहारय् ज्ञानमाला भजन खलः, नामसंगति भजन खलः, ज्येष्ठ नागरिक आवास गृह लगायत विभिन्न श्रीवत्स मिसा पुचः लगायत विभिन्न उपसमितित नं